पीठ दरबार बाभैया अष्टभुजी महारानी के, काली खोहरानी के, काली खोहरानी के साचा बा दरबार विंध्याचल भवानी के, विंध्याचल भवानी के साचा बा दरबार विंध्याचल भवानी के, विंध्याचल भवानी के। मिर्जापुर में बास करेली विंध्याचल महारानी, कश्मीर में वैष्णो देवी कृपा करे कल्याणी। मिर्जापुर में बास करेली विंध्याचल महारानी, कश्मीर में वैष्णो देवी कृपा करे कल्याणी। काशी नगरी बीच विराजे, काशी नगरी बीच विराजे माँ शीतला महारानी के, काली खोहरानी के, काली खोहरानी के साचा बा दरबार विंध्याचल भवानी के हो, विंध्याचल भवानी के साचा बा दरबार वैष्णवी रानी के, शारदा महारानी के साचा बा दरबार विंध्याचल रानी के, वैष्णवी रानी के साचा बा दरबार विंध्याचल रानी के, विंध्याचल रानी के।